ನೃಸಿಂಹಂ ಜಾನಕೀನಾಥಂ ಮುಖ್ಯ ಚ ಲಕ್ಷ್ಮಣಂ ಯತಿತ್ರಯಾರ್ಚಿತ ವಂದೇ ಬ್ರಹ್ಮಣ್ಯಪುರವಾಂ ಕ್ಷೇತ್ರದ ಶ್ಲೋಕ ತಿಳಿಸೋ ಹಾಗೆ ಕ್ಷೇತ್ರದ ದೇವರು ಶ್ರೀ ಲಕ್ಷ್ಮೀ ನರಸಿಂಹದೇವರು ಶ್ರೀ ಸೀತಾರಾಮಚಂದ್ರ ದೇವರು ಮುಖ್ಯ ದೇವರು ಯತಿತ್ರಯಾರ್ಚಿತ ಯತಿತ್ರಯರಿಂದ ಅರ್ಚಿತವಾದ ಪ್ರತಿಷ್ಠಿತವಾದ ಮುಖ್ಯ ಪ್ರಾಣ ದೇವರು ಯತಿತ್ರೇಯರು ಅಂದರೆ ಅಪ್ರಕ್ಷ ಜ್ಞಾನಿಗಳಾದಂತಹ ಶ್ರೀ ಬ್ರಹ್ಮಣ್ಯ ಬ್ರಹ್ಮಣ್ಯತೀರ್ಥರು ಶ್ರೀ ಶ್ರೀಪಾದರಾಜರು ಶ್ರೀ ವ್ಯಾಸರಾಜರು ಮೂರು ಜನ ಯಾತ್ರೆಗಳು ಸೇರಿ ಪ್ರತಿಷ್ಠಾಪನೆ ಮಾಡಿರುವಂತಹ ಮುಖ್ಯ ಪ್ರಾಣದೇವರು ದ್ವಾಪರ ಕಾಲದಲ್ಲಿ ಪೂಜೆಗೊಳ್ಳುತ್ತಾರಂತಹ ಮುಖ್ಯ ಪ್ರಾಣದೇವರು ಕಾಲಾಂತರದಲ್ಲಿ ಭೂಗತವಾಗಿದ್ದನ್ನು ಭೂಮಿಯಿಂದ ಉದ್ರತ ಮಾಡಿ ಶ್ರೀಪಾದರಾಜರು ಶ್ರೀ ತೀರ್ಥರು ಮತ್ತು ಶ್ರೀ ವ್ಯಾಸರಾಜರು ಮೂರು ಜನ ಸೇರಿ ಈ ಜಾಗದಲ್ಲೇ ಪ್ರತಿಷ್ಠಾಪನೆಯನ್ನು ಮಾಡ್ತಾರೆ ಈ ಜಾಗದಲ್ಲಿ ಮಾಡೋ ವಿಶೇಷ ಕಾರಣ ಅಂದರೆ ಕ್ರೇತಾಯುಗದಲ್ಲಿ ವನವಾಸ ಕಾಲದಲ್ಲಿದ್ದಾಗ ಶ್ರೀರಾಮದೇವರು ಈ ಜಾಗದಲ್ಲಿ ಕೂತು ವಿಶ್ರಾಂತಿ ಮಾಡಿರುವ ಅನ್ನೋ ಕಾರಣಕ್ಕಾಗಿ ಸೂಚನೆ ಸಿಕ್ಕಾಗೆ ಬ್ರಹ್ಮಣ್ಯ ತೀರ್ಥರು

सर्वदाभिष्टदातारं सताम् वै दृढमाहवे वासिनम् चक्रतीर्थस्य दक्षिणस्थगिरौ सदा तुङ्गाम्बोधितरङ्गस्य वातेन ना परिशोभिते नानादेशागतैः सद्भिः सेव्यमानं नृपोत्तमैः धूपदीपादिनैवेद्यैः पञ्चखाद्यैश्च शक्तितः भजामि श्रीहनुमन्तम् हेमकान्तिसमप्रभम् व्यासतीर्थयतीन्द्रैश्च पूजितम् प्रणिधानतः त्रिवारम् यपठे स्तोत्रम् भक्त्या द्विजोत्तमः वाञ्छितम् लभते भीष्टम् षण्मासाभ्यन्तरे खलु पुत्रार्थी लभते पुत्रान् लभते यशः विद्यार्थी लभते विद्याम् धनार्थी लभते धनम् सर्वथा मास्तु सन्देहो हरिः साक्षाज्जगत्पतिः यः करोत्यत्र सन्देहम् स याति नरकम् ध्रुवम् इति श्रीव्यासतीर्थपूज्यचरणविरचितम् यन्त्रोद्धारकमुख्यप्राणस्तोत्रम् सम्पूर्णम् श्रीकृष्णार्पणमस्तु हरिः ॐ नमामि दूतं रामस्य सुखदम् च सुरद्रुमम् पीनवृत्तमहाबाहुम् सर्वशत्रुनिवारणम् नानारत्नसमायुक्तकुण्डलादिविराजितम् सर्वदाभीष्टदातारम् सताम् वै दृढमाहवे वासिनं चक्रतीर्थस्य दक्षिणस्थगिरौ सदा तुङ्गाम्बोधितरङ्गस्य वातेन परिशोभिते नानादेशागतैः सद्भिः सेव्यमानम् नृपोत्तमैः धूपदीपादिनैवेद्यैः पञ्चखाद्यैश्च शक्तितः भजामि श्रीहनुमन्तं हेमकान्तिसमप्रभम् व्यासतीर्थयतीन्द्रैश्च पूजितम् प्रणिधानतः त्रिवारं यपठे नित्यं स्तोत्रं भक्त्या द्विजोत्तमः लभते भीष्टं षण्मासाभ्यन्तरे खलु पुत्रार्थी लभते पुत्रान् यशोर्थी लभते यशः विद्यार्थी लभते विद्याम् धनार्थी लभते धनम् सर्वथा मास्तु सन्देहो हरिः साक्षाज्जगत्पतिः यः करोत्यत्र सन्देहम् स याति नरकम् ध्रुवम् इति श्रीव्यासतीर्थपूज्यचरणविरचितम् यन्त्रोद्धारकमुख्यप्राणस्तोत्रम् सम्पूर्णम् श्रीकृष्णार्पणमस्तु